एमतीका वॉइस रिकॉर्डिंग कॉल सुनिया सब्सक्राइब करंतु हमर चैनल को पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करंतु मन रखु। हेलो कौन करछो सुईची भाई मो कथा सुनो मु आज एबे होची मो भाजंग संगर कथा होती मु पचारिमी उते झियो मते खाली कॉल करूची हला आ भल पाइन ए कथा हिते परिबनी हला कथा होनी हला मु कहूची सुनो कोनी मते गोटे झियोटे माने सदा बेले कॉल करूची किंतु से भल पाउनी बोली के कहू भल पाउनी बोली के कहूची ता माने से भल पाउची कि नाही मु जानिमी केमती कोना से कहले देख गोटे झील पटेवा है तुम पटेब केमती है मुझे कहीदे मत पटेवा शिखुद है मो बढ़िया भाज से तुम कथा ही था जानी भी नहीं था एबे कथा हुए दरकार नहीं पर फोन कर तो हाँ कह ना हाँ कहना मुझे कहमी तुम कथा देने से तुम्हें कथा हो है ना ना का कुछ कहया दरकार नहीं मैं का कथा ये पार्टी कथा करना मला किस तो की अगर किस हो कि तुमको पाटीबे ना मारिबे से खाली कथा है तुम संगर किस हो ना ना हमर होचु ये ना का कर जा कोन सी भलो मंद ना का तुमको डाकीमी खाइते कासिबो होचु रहिबा हम घर को दुख जाऊनी जन्मदिन किए है बर्थडे बर्थडे है आसो ना और मो बाहागर को आसो ना हां तुम बाहागर को देंगे हां ठीक है मैं तो जानिस तुम कहां के बाहागर दीदी को बाहागर हां कोनटा जानिस तुम दीदी को बाहागर दीदी हला मोर भी दीदी से जानते ना मोर ठारे बहुत सुंदर दिखते सफा और लंबा और देखी देवी फेस कटिंग टा बढ़िया मु किसी जान नहीं से तो मो मन रे अछि ना हेलो रूबी दीदी बहुत बोल देखो मोर ठारे आहुरी बहुत कथरा ना हाथ काटी रपतरे लेखी देली मु छाती चिरी उत्पिंडरे लेखी देली सुनो तुम टोटल कितना गानी बोमार गछरे 10टा कोइली बसले से मोरी गेली तुम सुरू मो हाथ जदी काटी देबे ना ताकरी ना मारिबो हैला रूबी दीदी मो छाती जदी चिरी देबे ना ताकरी फोटो मारिबो हैला रूबी दीदी रा ई हां कौन करला हां तांको प्रेम रे कला सदाळे मु बुटू पुरा जा मो रूबी दीदी खंडे पाइछ हां खाली तो हमर होचु बाहागर हबार अछि आ चौथी राती हबार अछि ना रजनी गंधारे सजेई देवी लो बेणी की तोर हेलो तुमको रजनीगंधा भल लगे ना ना आ कौन टा भल लगे गोलाप ना आ कौन टा फूल भल लगे कई फूल भल लगे तुम्हें बेणी रो रजनीगंधा फूल का मारन ना रजनीगंधा फूल रो बेणी बांधी ने भल करा हैला बेणी होची कोन तो करे और तो छुट्टी नहीं बेणी केडी बांधी छुट्टी नहीं ना एक छुट्टी मोर कोड आसी हेई थांते तो केते छुट्टी हिसर मु काटी दउ छुट्टी गुटे खुशी रो खबर मु एथर छुट्टी काटिबो छुट्टी काटिबो छुट्टी काटिमी मोर भी तो छुट्टी नहीं माने मो तुम्हें मोर को छुट्टी काटो ना मोर जे को छुट्टी अछि सर को अछि ना तुमर ना ताटे ठीक बड़ अछि ताटे ठीक बड़ अछि ना तमे जट्टा बसो ना छुट्टी जदी बेस कर जट्टा बसा बेणी बांध
ହଉ ତୁମକୁ ଦାଢି ଥିବା ପୁଅ ଭଲ ଲାଗେ ନା ନାଗେ? হ্যাঁ ଦାଢି କଟିଂ କରିଥାଏ ମାନେ ପୁଅଟା ଭଲ ଲାଗେ ନା ନାହିଁ? କଟିଂ ଦାଢି না ଆଉ କଣ ମୋର ସାଧା ସିମ୍ପଲ ଦରକାର ସିମ୍ପଲ ମାନେ ମାନେ ଚୁଟି ଯେମିତି ଏବେ ଯେମିତି ଫ୍ୟାଶନ ଷ୍ଟାଇଲ ଗୋଟେ ସାଇଡ ରୁ କାଟି ଦଉଛନ୍ତି ମଝିରେ ରହିଛି ହେଲା ସେଇଟା ମତେ ପସନ୍ଦ ନୁହେଁ ପୁରା ସିମ୍ପଲ ମାନେ କଣ ଭିକାର ରଙ୍ଗ ହେଇକି ଯିବ ନାଇଁ କଣ ନା ଏତେ ବି ନୁହେଁ ମାନେ ମୁଁ କହୁଛି ଛୋର ହୁଅ ମାନେ ଜଣା ପଡିବନି ଯେମିତି ମୋ ଜିଜୁ ଛୋର ହେଇଛନ୍ତି କି କହିପାରିବୁ ନା ଛୋର ବୋଲି ତାପରେ ନୁହେଁ ଯେ ତମେ ଜଣା ପଡିଯିବ ସିମ୍ପଲ ମାନେ ସେଇଠି ମୁଁ ମୋ ଜିଜୁଙ୍କୁ ରାଗେ ସେଇଠି କାହିଁକି ଏକ ଛୋର ହଉଛି କିଛି ରାଗ ଛୋର ହଉଛି ୟାର ଯଦି ଛୋର ହବ ମୁଁ ଆକୁ ପାଇବି ସିମ୍ପଲ ମାନେ ଗୋଟେ କାମ କରିବି ହେଲା ଏଇ ଯେ ବାଲେଶ୍ୱର ର ଯେ 100 ଟଙ୍କାର ଗୋଟେ କବାଡିଆ ସାର୍ଟ ମିଳିଛି ଜାଣିଛୁ ନା ପୁରୁଣା ଅବଶ୍ୟ କିନ୍ତୁ ଚଳିବ ହେଲା ସେଇ ସାର୍ଟ କିଣି ଆଣିବା ସେଇ ସୁଟ 200 ଟଙ୍କାରେ କିଣି ଆଣିବି ବା ତାର ସୁଟ ହେଇଯିବ ଆରାମସେ ସିମ୍ପଲ ହେଇକି ଯିବି ହେଲା ଚଢି ବି ପିନ୍ଧିବି ୟା କିଛି କହୁଛି ମୁଁ ରଖୁଛୁ କେତେ ଜଲଦି ବେ ମୁଁ ରଖୁଛୁ ଫୋନ ଟା କାଟୁଛୁ ପାଗଲା କେନେ ରଖିଦେବୁ କେଣିକି ଆଉ ରଖିବ ନା ମୁଁ ଶୋଇବିନି ନା ଏଇ ଏତେ ରାତି ଯୋଉ ହେଇଛି କେତେଟା ହେଲା କି 7:12 ହେଲା ତୁମକୁ ନିଦ ମାରିବନି ଆଉ ଖାଇସାରିଲନି ହଁ ଖାଇଥିଲି ବିସ୍କୁଟ ଖାଇଥିଲି ଖାଇବା ସମସ୍ତେ ଏକା ସାଙ୍ଗରେ ସାଙ୍ଗରେ ମିଶି ଖାଇବା ବିସ୍କୁଟ ଟିକେ ଶୋଇବି ନା ବିସ୍କୁଟ ଖାଇଛୁ କୁକୁର ବିସ୍କୁଟ ନା ବ୍ରିଟାନିଆ ବିସ୍କୁଟ ନା ସେ ବ୍ରିଟାନିଆ କି କୁକୁର ବିସ୍କୁଟ ନୁହେଁ ମୋର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବିସ୍କୁଟ ମାନେ ଓରିଓ ବିସ୍କୁଟ ର ନାଁ କଣ ଓରିଓ ବରା କହିନି କେଡେ କାଲା କି ଆଉ ଓହୋ ନା କାଲା ନୁହେଁ ତ ଲିଡ ର ଦେଇଛି ନା ଅଛି ସେଇ ଯୁଗୁରୁ ମାନେ ଏତେ ଯୋଉ ଶୁଭୁଛୁ ନା ଯାହାକି ଏଠୁ ଶୁଭା ହଉଛି ହେଲା ହଉ ଶୁଭା ହଉନି ତାହେଲେ ମୁଁ ରଖୁଛି ତୁମେ ତ ଗାଁ ପାଟି କରି କହୁଛ ନା ଟିକେ ହଁ ମୁଁ ରଖୁଛି ତମକୁ କିଛି ଶୁଭା ହଉନଥିବ କାଲାର କହୁଛ ଥରେ କହିଲା ମୁଁ ଦିଥର ଶୁଣୁଛ ନା ତୁ ରଖନି ହେଲା ରଖିଦେନେ ମୋ ଆତ୍ମାକୁ କଣ ବାଧିବ ରଖିନେ ମୋ ଆତ୍ମାକୁ ବହୁତ ବାଧିବ ହେଲା ହେଇ ମୋ ଜିଜୁ ଫୋନ ମାରିଲେ ମୁଁ ରଖୁଛି ମାରିବନ୍ତି ଟୋଟାଲି ଫୋନ ନହେଲେ ମୋ ଜିଜୁ କହିବେ ଆଉ ତାଙ୍କର କଥା ହଉଛୁ କାଇଁ ଅନ୍ନ କଲ ବ୍ୟସ୍ତରେ କହୁଥିଲା କିଛି ନାଇଁ ହଉ ତୁମ ଦିଦି ସାଥିରେ କଥା ହେଇକି ଶୁଣ ନମ୍ବର ଟା ଦେନା କାହା ତାଙ୍କର କଥା ହଉଛ ଦେଖି ମୋର ଏତେ କ୍ୱେଶ୍ଚନ ହବ ଆନ୍ସର ଦେଇପାରିବିନି ମୁଁ ରଖୁଛି ତୁମ ନମ୍ବର ଟା ଦେଇଦେବ କିଛି ଅଛି ନା ସେ ଭୁଲ ମୁଁ ଟୋଟାଲ କରିବିନି ନମ୍ବର ଦେବି ମରିବ ନାଗିବେ ମରିଯିବ ତ ଆମ ରଖୁଛୁ ଶୁଭା ହଉଛି ନା ହଁ ଶୁଭା ହଉଛି